लखण होणा चाहिए। हाँ। नहीं तो दीनी थी पण लागी कोनी बंक नळी में फूंक। फूंक। अरे गुरु तो सामर्थ मिल गया पण सेले में रह गयो चूक। अरे गुरु लोभी सेलो लालसी मिलकर खेले दाव। दाव। अरे दोनों डूब मरे बैठ पत्थर की नाव। नाव। गुरु के लेऊं रोकड़ा, सेलो के कईक दिन करो उधार। अरे। अरे कलयुग में गुरु सस्ता मिले, रिपिये रा गुरु चार। बिल्ली गुरु बुगलो कियो वण ऊजळो देख। अरे। अरे पार किसी मत उतरे गत दोनों री। अरे भाट तेड़े भुजंग ने कर कर मन में रोष। रोष। अने आपे किया कोमड़ा किणने दीजे दोष। पछे तो आपे काम करिया। अरे। मिनी वे ने। हाँ। एक दिन दही रे पारोटी माथो घातियो। खमा। दही साटियो जड़े मिनी ने सेतो रियो कोनी। दही साट न रही। हाँ। अने मिनी देखियो हमें माथो बारे काढूं परो। पण बेटो माथो बारे निकलियो कोनी। हाँ। मिनी अठी अठी दौड़ी, वो पारोटियो घाल दियोड़ो गळे में। हाँ। जड़े कोई भाटे रे आपड़ियो। खमा। अने वो पारोटियो फूट गयो। फूट गयो, पण गोंगो गळे में रह गयो। हाँ, बराबर फिटिंग रो। ऊंदरे रे बिल माथे गई मिनकी। हाँ। अने ऊंदरे बिल मूं माथो काढ़ियो बारे। बारे। ऊंदरे के मौसी, आज ये नई फैशन में कीकर आया? हाँ, नई ड्रेस पेरोड़ी ने केड़े फिरो? तो के फैशन में कहूँ आवे, हूँ तो गी थी केदार। हाँ। कोंकण पैर न आई। आई। अने जीवड़ा मारना छोड़ दिया। पाप करनो बंद कर दियो। तो पाछा क्यों मरिया? हाँ, अठे क्यों आया? गी केदार। हाँ। अने बहती गी काशी। काशी। हमें अठे आई हूँ पासी, पासी। पासी। हाँ। तो पाछा कीकर आया? के मारे करनो पुण्य। हाँ, धर्म। धर्म। हाँ। इण बिल मों जान होमले बिल में परो बड़े। हाँ। तो रुपया दूं 1 लाख। पूरा। थारी हात पीढ़ी खपे तो खूटे कोनी। इण बिल रा ऊंदरा इण बिल में जाय। जाय। रुपया देऊं लाख, पछे बैठो बैठो खाय। ऊंदरो होशियार घणो वे। डोढ होशियार वे। ऊंदरे के मौसी, मने बहम लागे। हाँ। तो के बहम केनो, थैलो भरियोड़ो पड़ियो लाख रुपयों। हाँ, कैश पेमेंट। के ना, इयो थे हऊकार मने ठा है। हाँ। पण बहम इण बात रो के इण बिल मूं इण बिल में जाणो। हाँ। भों हाव थोड़ी है न थे भाड़ो घणो धोमो। अरे। अरे भों थोड़ी भाड़ो घणो, आ किस्मत थाय। थाय। अरे भों थोड़ी भाड़ो घणो, आ किस्मत थाय। अरे। अरे बिच में पड़ जावे बीजली ते लाख रुपया कुण खाय। बारे मरते ही बीजली पड़े, लाख रुपया किणने काम आवे? अरे। जणो है, मिनकी देखी रे ऊंदरा कब्जे आवे कोनी। मिनकी तळाव री तीर माथे। अरे। एक बुगलो बैठो। हाँ। घड़ी तो आंखों मीसे ने घड़ी खोले। बुगले कह्यो, आज फैशन में आयोड़ा ने हदूर जाओ? हाँ। के हूँ तो केदार गी थी, कोंकण पैर न आई, जीवड़ा मारना छोड़ दिया। अने मारे करना गुरु। गुरु। तो बुगले कह्यो, कठे रोता फरो? अरे। जण मिनी बुगले ने गुरु कर दियो। खमा। बुगले रे जोड़े ही बैठी। अरे। बराबर ध्यान राखे। खमा। बुगलो घड़ी तो आंख मीसे ने घड़ी खोले। खोले। पगों रे मों पाणी में कोई मछली धायणे आवे ने। अरे। का बुगलो फट झपटे। खमा। का मिनी देखी रे तिरण हारू तो गुरु किया। अरे। अठे तो बेटो ऊपर जो ही काम है। खमा। मिनी रे तो कही थी रोटी मेल तुमार कर दो। अरे। आंखों मीसन पछे वा मिनी रोटी रे मुंडो दे। दे। जणो वा मिनकी केवण लागी। खमा। के ऊजळ वरण गरीब गत, एक शरण दो ध्यान। ध्यान। हाय, ऊजळ वरण गरीब गत, एक शरण दो ध्यान। अरे। अरे मैं जाण्यो कोई संत, आ तो लपट कपट की खाण। जणो के बिल्ली गुरु बुगलो कियो वरण ऊजळो देख। अरे। अरे पार किसी मत उतरे, गत दोनों री एक। पछे वा गुरु सेले वाली बात। अरे। गुरु रे ने सेले रे नेम पकड़ियोड़ो। खमा। धके हेर आवे। अरे। गांव आवे। खमा। हिमाड़ो आवे। अरे। सूरज अस्त होणे रे बाद में महाराज धके पांवडो ही नी दे। नी दे। बराबर बालोतरे जड़े हेर री कोठी माथे आया। अरे। अने अड़धो सूर्य अस्त होयो। खमा। दिन बदियो। अरे। गुरु महाराज सेले ने के बेटा धूणी सेतन करो। करो। सेले धूणी सेतन करी। अरे। महाराज सोले री जेब में दो आना रा पइया दिया। खमा। सेले ने के जा बेटा बाजार में कोई फल फ्रूट वे तो लेन आव। क्योंकि महाराज अन्न रो आहार करता कोनी। फलारी होता फलारी। फलारी। सेलो दो आना रा पइया लेन बाजार में गयो। अरे। सेले दी के दो आना रा फ्रूट किता का आई? खमा। महाराज जीमी। अरे। आपे रेवों भूखा। भूखा। आपे जीमों तो महाराज रही भूखा। माळी रे गाडे माथे। अरे। मूळा ने गाजरिया ने हकरिया ने देखिया। खमा। अने माळी ने जान पूछ्यो रे गाजरा ने शकरकंद मूळा है कहूँ भावे? अरे। वो माळी के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई 2 आना रा 5 किला। एने के रे सब्जी सस्ती। अरे। पहाड़ी फ्रूट रो गाडो ऊबो। खमा। एने के रे सता आयोड़ा हो तो भाव तो इने ही पूछों। पूछो। पूछ्यो रे पपीता है, मौसम्बी है, सेव है, संतरा है, केला है, आलू बुखारा है, कहूँ भाव है? अरे। वो के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई, यही 2 आना रा 5 किला। एने के रे अठे सब्जी लो ने भले फ्रूट लो। अरे। दोई एक भाव। खमा। जेड़े तेने मनमोहन स्वीट स्टॉल माथे नजर पड़ी। अरे। मिठाई दुकान वाला। हाँ। एने के रे सता आयोड़ा हो। अरे। तो भाव तो इने ही पूछों। पूछो। मिठाई दुकान ना जान पूछ्यो रे काजू री कतली है, समसम है, स्पंज है, रसगुल्ला है, गुलाब जामुन है, कलाकंद है, ढाई ओंठ वाली जलेबी है, कहूँ भाव है? अरे। वो के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई, यही 2 आना री 5 किला। एने के रे इन हेर में कईं लो। अरे। एक ही भाव। खमा। मोटी गोंठड़ी कर। अरे। गुरु महाराज कन गयो। खमा। गुरु महाराज के रे बेटा पया थोड़ा लेन गयो। अरे। माल घणो लेन आयो। खमा। किनी हाथ फेर दियो, कहूँ बात? अरे। का कोई मारे कोने जैड़ो भगत मिल गयो? अरे। दातार। खमा। के ले जा थूं, महाराज लहर करजो। करजो। के बापजी, नी तो अठे कोई भगत मिलियो। अरे। अन नी मैं कनी हाथ फेरियो। खमा। इण हेर में एड़ी लहर है। अरे। जकी चीज लो जकी दो आना री धड़ी मिले। गुरु महाराज के बेटा, इण नगरी में न्याव कोनी। अरे। अन अठूं हालो जकी बात करो। नी तो कोई पग ढाकतो लारे आयो दीहे। अरे। चेलो के बापजी, थे को इण नगरी में न्याव कोनी। खमा। अन हूँ कूँ अठे न्याव है जेड़ो भळे कठी कोनी। अरे। थोरे जाणो वे तो जाओ महाराज। अरे। हूँ तो 12 महीना दो बर अठे ही रेवूं। रेवूं। गुरु महाराज के रे बेटा, अब की पड़ी? अरे। के बापजी, घेवर न काजू री कतरियों खावते ही। खावते। अरे गुलखल एकण भाव एकण कोंटे तोलिया। तोलिया। हैं, गुलखल एकण भाव एकण कोंटे तोलिया। अरे। अरे नहीं नगरी में न्याव, रोई भली रे राजिया। गुरु महाराज तो ग्या परा। अरे। चेलो 4-6 महीना उण नगरी में रह्यो। खमा। एक घेवर न काजू री कतरियों जीमे। अरे। शरीर कहीं हाव जोग बणियो। बणियो। देव योग हूँ। खमा। उण नगरी में राजा री रोणी रो हार सोरीज गयो। अरे। राजा ऑर्डर कियो। खमा। के शहर रा दरवाजा कराओ बंद। बंद। घर घर री तलाशी लो। अरे। अन सोरटों ने पकड़ो। तो राजा रो आदेश हुयो। खमा। हेर प्रमाणे दरवाजा होता। अरे। जो आपणे जोधपुर जाओ नी। हाँ। सिवांची गेट, जालोरी गेट, सोजती गेट, नागौरी गेट, दरवाजा होता। अरे। हेर रा दरवाजा बंद कराया। खमा। घर घर री तलाशी ली। अरे। कि दो जणा कोई सोर पकड़ में आया। आया। ले जान राजा रे हवाले किया। अरे। सा, ए सोर है। सोर है। तो राजा कोई सोरों रा उणियारा थोड़ी देखे। अरे। राजा के, ए सोर है, मारे कन क्यों लाया? खमा। फांसी रे फंदे लटका दो। लटका दो। राजा रो आदेश होयो। अरे। लेन गया फांसी रे तख्ते माथे। खमा। हमें दो आना री धड़ी में उण हेर में माल मिले। अरे। जो एड़ो न्याव कियोड़ो फिक्स। हाँ। पादरी फांसी आलो गालो बणावे ने। अरे। उणे कांटो ढीलो नी करे। अरे। गोंठ लगाई वा। फिक्स है। हमें सोर मारियो थाकोड़ा घणा। अरे। घड़ी घड़ी गालो गळे मूं निकळ जावे। जावे। घड़ी घड़ी गालो गळे मूं निकळ जावे। राजा रा आदमी आया के हजूर, सोर तो आई है, जके में कोई फर्क है कोनी। पण हजूर, इयों ने फांसी साड़ों कीकर, इयों रे गालो ढीलो पड़े। अरे। राजा के, ढीलो पड़े तो इनमें कहूँ मोटी बात है, जिणने फिटो फिट बैठे उणने चढ़ा दो। अरे। हैं के, कहूँ छोड़ दो इयों ने। अरे। जको माप रो ढूके उणने चढ़ा दो। चढ़ा दो। राजा रो आदेश होयो। अरे। सोरटों ने छोड़ दिया। खमा। राजा रा आदमी विचार करे, एकूके आदमी ने लान अठे कणो टेस्ट करो। अरे। कणो अजमाइश करो। खमा। कणो तुमार करो। अरे। नी तो गालो आप लो रो बाजार में। अरे। जके रे माप रो ढूकी जके ने पकड़ ने लियावो। सदर बाजार में जान ऊभा रिया। अरे। अड़दू आवे जके रे गालो गळे में घाल टेस्ट करे। टेस्ट करे। अड़दू आवे जके रे गालो गळे में घाल टेस्ट करे। जेड़े दिन रो बदोण। अरे। सेलो जी आया मिठाई दुकान माथे काजू री कतली ने घेवर लेवण। खमा। बेटो गालो गळे में आयो, फिटो फिट आंगळी नी आवे। अरे। के चलो महाराज, फांसी रो हुक्म है। अरे। सेलो कह रे, मैं कोई अन्याय कियो नी, अनर्थ करी नी, चोरी करी नी, जारी करी नी, मने केड़ो फांसी रो हुक्म? अरे। उण बात रो मने पतो है कोनी। राजा रो आदेश है, जके रे गालो माप रो ढूके जके ने चढ़ाणो। चढ़ावणो। थोरे जेड़ो इण हेर में गालो केनी ढूकतो दीहे कोनी। ले जान राजा रे हवाले किया। अरे। राजा पूछ्यो, महाराज, थारी अंतिम इच्छा वे। अरे। अंतिम ख्वाहिश वे। खमा। बोलो। बोलो। सेलो के बापजी, कहूँ ख्वाहिश ने इच्छा पूछो? अरे। काजू री कतलियां, घेवर न घणे खाधा बाप। अरे। अब मन ठा पड़ गयो, थे 16 आना फांसी चाढ़ो। मारी आखिरी इच्छा आ है। अरे। मारे गुरु महाराज रा दर्शन करा दो। करा दो। राजा पूछे रे, थारे गुरु महाराज कोई एड्रेस पतो? खमा। के बीजो मने कीं ठा नी है। अरे। थोरी हेर री कोंकड़ लागे उणूं बारे बारे। राजा आपरा आदमी भेजिया। अरे। गुरु महाराज लेन आया। खमा। गुरु महाराज आवता दीठा न सेलो मोळो पड़ियो। पड़ियो। गुरु महाराज के बेटा, मैं कहतो ने अबकी पड़ी। अरे। के बापजी, थे बात हाव हाची कही। हाँ। ने गालो गळे में आयो रो कीकर करन काढो बापजी? काढो। गुरु महाराज के हमें गालो निकलनो दोरो है। मुश्किल है। अरे। एक उपाय करो। खमा। जको कोमड़ो थाले पड़े तो पड़े। के कीकर करो? के गुरु सेले आलो नातो हेटो मेलो। अरे। आपे दोई लड़ी जाओ। खमा। हूँ आवण दूं थारे कनूरे में, थू आवण दे मारे कनूरे। कनूरे में। हूँ फांसी रो गालो थारे गळे में काढ मारे गळे में घालूं। अरे। थू फांसी रो गालो मारे गळे में काढ थारे गळे में घालजे। हमें गुरु सेलो दोई लड़ना मोंडिया। अरे। थापा थड़ियो मोंडियो। खमा। ओ के फांसी हूँ खाऊं, ओ के फांसी हूँ खाऊं। हूँ खाऊं। राजा आन देखियो। अरे। फांसी रो आदेश वे। हाँ। जको तो किनी सुपारिश लावे। अरे। के देवाजी, थारे लांबी ओळखो ने कोन जी, मारी फांसी कढाओ। कढाओ। अन ए दोई फांसी कीकर लड़ी जे। अरे। राजा आवते ही धोप करी। हाँ। महाराज ठहर जाओ। ठहर जाओ। गुरु महाराज हाथ जोड़ ऊभा रिया। अरे। कि राजा साहब, आप नगरी रा राजा हो। हाँ। नगरी रो न्याव करो। करो। तो मोरे दोयों रो न्याव करो। हूँ गुरु। अरे। अन ओ है सेलो। सेलो। मोरे दोयों मूं बापजी पहला फांसी किने मिलनी सही। सही जे। राजा के रे महाराज, थोरो न्याव तो परो करो। अरे। पण थे एड़ा लड़ी जो। हाँ। थोरा कनूरा राता हो गया। अरे। एड़ो इण फांसी में गुण कहूँ, आ तो को पहला। पहला। गुरु महाराज हाथ जोड़ के, राजा साहब,